नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत सप्तम स्कंध दशम अध्याय। नारद उवाच विष्णुरवरलोभ शुणि मने विचारे भक्तमणि भक्ति जोग कुविघ्न प्राये मणि प्रह्लाद कला भये हरि नृसिंह मुख चाहि बोलई शिरे कर देई। प्रह्लाद उवाच भुनाथ शुण चक्रधर वर प्रसंगे मोर डर कामे आसक्त प्राय मणि वर जाचिलु चक्र पाणी। स्वभावे कामे मु आसक्त वर लोभरे मोहु चित्त मोहर मन तोर पादे तुमोते न कल्प प्रमादे। भृत्य लक्षण जानिबारे स्वामी स्वभाव ए संसारे कामे भ्रमाई भृत्य चित्त जानई भक्त कि अभक्त। संसार बीज हृदगंथि तेणे भ्रमाऊ मोर मति से कथा भले जाने मुहि एणु अन्यथा न घटई। तोते अधिक प्राणी जेबे तोर आशीष चित्ते भावे भृत्य लक्षण तान जानी जे आत्मा हित न प्रमाणी। बणिक स्वभाव ताहार से काहि तरीब संसार जे प्राणी इष्ट आशा करे भृत्य न बोलिब ताहारे। से प्राणी भृत्ये कष्ट देई ता स्वामी पण रहे नाही। निष्काम भक्त मोहि तोर तु नाथ भक्त सोदर राजार सेवक जे सने बंचई आज्ञा अलंघने। तथापि तोर दोष अर्थे तो वाक्य पाळिबा उचिते मागई बर तोर पादे जेमंते न पड़े प्रमादे। एमंत बर दिय मोते तो माया तरी विजे मंते जे काम मोर हृदय रही वृक्षरोपण प्राय होई। पत्र कुसुम फल जेते मूल संकुले जड़ चित्ते से वृक्ष हृदय न रहू भुनाथ एहि बर हेउ। इंद्रिय मन प्राण स्मृति आत्मा स्वधर्म धृति मति लाज संपद तेज ज्ञान सत्य संतोष व्रत मान। जे कामे सर्वनाशंति के कामु रख दासरथी। काम संकल्प जेते थाई जे जन्मे प्राणी तामुंचई। से जन्मे मिले तो समीपे तो समय ऐश्वर्य कल्पे। नमो पुरुष महात्मन नृसिंह रूपी भगवान तु ब्रह्म परमात्मा तुहि तु हरि तोते मुनमयी। हेमंत प्रह्लाद वाणी शुणी कहन्ति चक्रपाणी। नृसिंह उवाच कहन्ति प्रभु भगवान शुण हे भक्त प्रधान। एकांत भक्त जे मोहर ए निश्चय ताहार व्यवहार। केबे मो आशीष न कल्पे जे भोग इह परलोके। तोर सदृश भक्त जेते निष्कामे अछंती जगते। तु एबे मोर बोल कर ए जेते काल मन्वंतर। दैत्य मानंक मध्य रही अतुल्य भोग भुंज तुहि। तुमोते सर्वभूते भज
যজ্ঞ ঈশ্বর রূপে পূজ কর্ম বিনাশী যোগ বলে সাধয়ে অবনি মণ্ডলে শরীর ছাড়ি কাଳ বଳେ বসিবু ମୋ ପାଦ କମଳେ ତୁ ଯେତେ ସ୍ତୁତି କଲୁ ମୋତେ ସଂସାର ତାରଣ ନିମନ୍ତେ ରଜନୀ ଅନ୍ତେ ପ୍ରାତଃକାଳେ ଆନନ୍ଦ ହୃଦୟ ନିଶ୍ଚଳେ ମୋତେ ସ୍ମରିବେ ତୋର ସଙ୍ଗେ ପାପ ନ ରହୁ ତାଙ୍କ ଅଙ୍ଗେ ଅଶେଷ କର୍ମବନ୍ଧ ପାଶ ତକ୍ଷଣେ ହୋଇବ ବିନାଶ ହେମନ୍ତେ ନର ହରିବାକେ ଅସୁର ପୁତ୍ର ମନ ଶୋକେ ପ୍ରହ୍ଲାଦ କର ଯୋଡ଼ି ପୁଣ कहे नृसिंह अग्रतेण हरि हरि बोला शुण हे प्रभु भगवान सकल भूते तोर स्थान तू बरदातांक ईश्वर पितार अर्थे मागे वर तू ब्रह्म प्रभु चक्रपाणी तोर महिमा से न जानी तोते निंदिला कोप मने बोले ईश्वर मु भुवने भ्रात मरणे कोप बही तोहर महिमा निंदई तो भक्त बोली करी मोते क्रोधे हिंसई अविरते से पापु पितांकु उद्धर भूनाथ मागे एहि वर अमृत पूर्ण दृष्टि तोर पड़ई जाहार ऊपर पवित्र दृष्टि जारे होई अंगे दूरित नर हई हेमंत शुणी ता वचन कहन्ति प्रभु भगवान भगवान वाच प्रह्लाद शुण मोर बाणी तो पिता मोहर कारेणी कश्यप मरीचि विधाता सहिते उद्धरिलु पिता अपर कल्पे पितृ जेते सर्वे पवित्र तो चरिते ताहांक कूले तोर जन्म तू कलु सकल पावन मोर भक्त जही थाई समदरसी शांत होई जगते साधु से बोलांती पतिते पवित्र करंती प्राणी हिंसन तांको नाही जे उच्च नीचे देह बही मोहर भावे नित्य थांती निष्काम भावे मोते चिंती जे पुणी थांती तांको पछे से मोर भक्त प्रत्यक्षे तू मोर भक्त मध्य सार महिमा वर्णिलु अपार एणु तु वैष्णव वर मोर वचन एबे कर मोर भक्त जन जेते जत्न करंती पितृ अर्थे पुत्र स्वधर्म एबे भार पितांकु प्रेतु कर पार मो अंग स्पर्श ऋतो तात स्वभावे होइछि मुकत वेदवादींक वाक्य अर्थे पितृतर्पण कर तीर्थे मो पादे मन कर स्थिर पिंडे तू पितांकु उद्धर नारद वाच नृसिंह आज्ञा घेनी सिरे पितार कर्म गंगा तीरे
आनंदे हिरण्यर बड़ा पितृतर्पण पिंड देला विप्रे मिलिले विष्णुवाक्ये प्रहल्लादर अभिषेके क्षिति मंडले कले राजा नृपे करंती पाद पूजा अद्भुत देखी तार कथा आनंद मने से विधाता सर्वदेवंकु घेनी संगे मिलिले नर सिंह आगे। हरि हरि बोला। आनंदे कर देई सिरे पवित्र वाक्य स्तुति करे ब्रह्मवाच भो देव देवंकर वर अखिल लोक सृष्टि कर भूत भावन सर्वविधि तु नाथ करुणा बारिधि लोक संतापी ए असुर भो नाथ कलु तु संहार मोहर तहु बर पाई मो सृष्टि मध्ये मृत्यु नाही तपर तेज बले दुष्ट निगम मार्ग कला नष्ट तु नाथ ताहाकु संहारी रखिलु वेद मार्ग सिरी ताहार पुत्र भाग्यवंत दुर्लभ विष्णुक भकत ताकु रखिलु पिता मारी मरण संकटु उद्धरी ए नरसिंह रूप तोर ध्याने चिंतिबे जेते नर सर्व संकटु हेबे पार स्मरणे फिटिब दुस्तर एमंते ब्रह्मार स्तवन शुणी कहन्ति भगवान भगवान उवाच शुण विधाता मो उत्तर तप संतोष जे बाबर तप समाधि जोग साधे न देबु असुरंक मध्ये दुष्ट प्राणी की वरदान सर्पकु जेन्हे क्षीर पान ब्रह्मांकु बोधिए वचन अदृश्य हेले भगवान तक्षणे शून्य विजे करी लावण्य रूपे देवहरी जय शबद त्रिभुवने प्रह्लाद देखी तो समने शिर निवेशी ब्रह्मा पादे नमिला परम आनंदे सकल प्रजापति गणे बंदिला देवंक चरणे संतोष होई पद्मजोनी संगे शपथ ऋषि घेनी प्रह्लादे स्थापी राजपदे दैत्य दानवंकर मध्ये आशीष देले देवगणे हस्त प्रसारी जणे जणे पूजिला ब्रह्मा आदि मूल इंद्रादि दश दिगपाल असुर पुत्र सुपूजिते सर्वे परमानंद चिते स्वस्थाने गले देवगण एबे हो धर्मसुत शुण जय विजय बेनी भाई विष्णु भुवन द्वारे थाई ब्रह्मा कुमार साप फले जन्म लभिले दीति कोले बैरी भाव हृदय भरी विष्णु द्रोहरे काल हरि हरिर हस्ते प्राण देई पुणी जन्मिले बेनी भाई राक्षसी गर्भे अवतार रावण कुंभकर्ण वीर सीताहरणे राम बाणे
ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲେ ଘୋର ରଣେ ବୈରୀ ଭାବେ ଚିତ୍ତ ଦେଇ ସଂଗ୍ରାମେ ମଲେବେନି ଭାଇ ପୁଣିଏ ଧରଣୀ ମଣ୍ଡଳେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ରାଜକୂଳେ ଯେ ଦନ୍ତ ବକ୍ର ଶିଶୁପାଳ ତେଜସ୍ୱ ଭାବେ ଅନର୍ଗଳ ବୈରାନୁବନ୍ଧେ ହରିଦେହେ ସାଯୁଜ୍ୟ ଲଭିଲେ ସମୂହେ ଏମନ୍ତେ ଦୁଷ୍ଟ ରାଜା ଗଣେ ବିଷ୍ଣୁ ନିନ୍ଦିଲେ ରିପୁପଣେ ଅନ୍ତେ ପାଇଲେ ବିଷ୍ଣୁ ଗତି ଯେସନେ କୀଟ ପେଶ ସ୍କୃତି। ହରି ହରି ବୋଲା। ଯେ ପ୍ରାଣୀ ଯେ ମନ୍ତ ଭଜଇ ହୃଦେ ଭକତି ଭାବ ବହି ସେହି ପ୍ରକାରେ ଲଭେ ଗତି ଯେହ୍ନେ ଗରିଷ୍ଠ ଚେଦିପତି। ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର ହରି ମହିମା ଅଗୋଚର ଯେବେ ପୁଛିଲୁ ମୋତେ ଭାବେ ସେ ହରି ଚରିତ ପ୍ରସ୍ତାବେ ସେ ସର୍ବ ପ୍ରଶ୍ନ ତୋ ଅଗ୍ରତେ କହିଲୁ ଯଥାଶକ୍ତି ମତେ ଏ କୃଷ୍ଣ କଥା ସୁଧାରସ ଆଦି ଅସୁରଙ୍କ ବିନାଶ ପ୍ରହଲ୍ଲାଦର ଏ ଚରିତ ସ୍ୱଭାବେ ମହାଭାଗ୍ୟବନ୍ତ ଜ୍ଞାନ ବିରକ୍ତି ଭକ୍ତି ବଳେ ରହିଲା କୃଷ୍ଣ ପାଦ ତଳେ ବିଷ୍ଣୁର ସର୍ଗ ସ୍ଥିତି ଅନ୍ତ ଯେ ଗୁଣ କମାନୁବର୍ଣ୍ଣିତ ଦେବଦାନବଙ୍କର ସ୍ଥାନ କେବେ ହେନୁ ହଇତ ଆନ ହରି ଭଜନ ଅବିରତ ଏ ବିଷ୍ଣୁ ଜନଙ୍କର ମତ ଅଶେଷ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ ଏ ଜ୍ଞାନ ଅଧ୍ୟାତ୍ମ ବର୍ଣ୍ଣନ କୃଷ୍ଣ ମହିମା ପୁଣ୍ୟବାଣୀ ଯେ ନର ଶ୍ରୁତି ମାର୍ଗେ ଶୁଣି ଲୋକେ କହନ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧାର ସେ ସର୍ବଦୂରିତ ଏ ବିନାଶେ ଏ ଆଦି ପୁରୁଷଙ୍କ କଳା ଶ୍ରୀନର ସିଂହ ରୂପ ଲୀଳା ଅସୁରବଧ ଗତିବାଣୀ ଯେ ମୁଖେ କହେ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ସନ୍ଥ ଜନଙ୍କ ପୁଣ୍ୟ କଥା ଅଶେଷ ମୁନି ମଧ୍ୟେ ଗାଥା ପ୍ରସ୍ତାବେ ଶୁଣି ଜନ ମଧ୍ୟେ ନିର୍ଭୟେ ଯାନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଦେ ତୁଜେ ପାଣ୍ଡବ କୂଳେ ଜାତ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ମହାଭାଗ୍ୟବନ୍ତ ଲୋକ ନିସ୍ତାରେ ମୁନି ଗଣେ ତୋର ଭୁବନେ ଅନୁକ୍ଷଣେ ମିଳନ୍ତି ଘେନି ତୋର ଭାବ ତୋ ଗୃହେ ବସେ ପଦ୍ମନାଭ ଯାର ମହିମା ଦେବଗଣେ ଲୋଡ଼ି ନ ପାନ୍ତି ବେଦ ଭଣେ ଯେ ବ୍ରହ୍ମା ନିର୍ବାଣ ଦୁର୍ଲଭ କୈବଲ୍ୟ ମୋକ୍ଷ ଅନୁଭବ ସେ ପ୍ରିୟ ସୁହୃଦ ତୋହର ସୋଦର ମାତୁଳ କୁମର सकल आत्मा से पूजित अखिल गुरु दैवत ताहार महिमा वर्णने भवबीरंची आदि जने वस्तु बुद्धि रे भाव चिंती केबे हे वर्णी न पारंती मौने भक्ति जोगे भजी केबे हे न पारंती खोजी से वैष्णव जनगति तापादे रहु तोर मति से हरि तोते दया करू तो जस जगते विस्तारू पूर्वे जे देवासुर युद्धे रुद्रंकु रखिले प्रमादे से तोर करू सर्वशुभ सर्वदा लभ तार भाव ए बाणी मुनि मुखु शुणी कपाळे देईबेनि पाणी बोले नारद मुख चाही भूमुनि कर मोते त्राही युधिष्ठिर उवाच कह केवण काळे हरि ईश्वर त्रास दूर करी असुर बल कले नाश जे हरि जगत विश्वास हेमंत धर्म सुतवाणी
ଶୁଣି କହନ୍ତି ବ୍ରହ୍ମମୁନି। ନାରଦ ବାଚ ପୂର୍ବେ ଯେ ଦେବା ସୁରରଣେ, ଯୁଦ୍ଧେ ଜିଣିଲେ ଦେବଗଣେ। ଅସୁରେ ପଳାଇ ବିଷାଦେ, ମୟ ଦୈତ୍ୟ ବେନିପାଦେ। କାତରେ ପଶିଲେ ଶରଣ, ଭଗ୍ନ ସଂକଳ୍ପେ ବୀରଗଣ। ମୟ ଦୈତ୍ୟ ତାହା ଚାହିଁ, ଅସୁର ଗଣେ ଦୟା ବହି। ବିମାନ କଲା ତିନି ପୁର, ଭିତରେ ଘୋର ଅନ୍ଧକାର। କାଞ୍ଚନ ରୌପ୍ୟ ଲୌହମୟ, ଦେଖି ତ୍ରିଦଶେ କଲେ ଭୟ। ଲକ୍ଷି ନ ପାରି ତାକୁ ଭଲେ, ତା ଗତି ଯିବା ଆସିବାରେ। ବିତର୍କୀ ନୋହେ ପରିଚ୍ଛଦ, ପୁରୀତେ ଅଶେଷ ଆୟୁଧ। ସେ ରଥେ ବସି ଦୈତ୍ୟ ଗଣେ, ଦେବଙ୍କୁ ଆବୋରିଲେ ରଣେ। ତିନି ଭୁବନ ଲୋକ ଶିରି, ନାସନ୍ତି ବୈରୀ ସୁମରି। ଆକୁଳେ ତ୍ରିଭୁବନ ଲୋକେ, ଶିବ ଭଜିଲେ ଅତିରେକେ। ଡାକନ୍ତି ରଖ ତ୍ରିଲୋଚନ, ତୋ ପାଦେ ପଶିଲୁ ଶରଣ। ଭୁବନେ ରହି ନ ପାରିଲୁ, ଅସୁର ଭୟେ ପଳାଇଲୁ। ତ୍ରିପୁରେ ରହି ଅଲକ୍ଷିତେ, ପ୍ରଜା ନାସିଲେ ଶସ୍ତ୍ରାଘାତେ। ଶୁଣି ଈଶ୍ୱର ତୋ ସମନ, ବୋଲନ୍ତି ମଧୁର ବଚନ। ଭୟ ନ କର ତୁମ୍ଭେ କେହି, ଅସୁର ସଂହାରିବି ମୁହିଁ। ଏମନ୍ତ କହି ତ୍ରିଲୋଚନ, ହସ୍ତେ ଘେନିଲେ ଶରାସନ। ସରସନ୍ଧାନେ ସେ ବିମାନେ, ଧରି ବିନ୍ଧିଲେ କୋପ ମନେ। ରୁଦ୍ର ନାରାଚ ତେଜୋମୟ, ପ୍ରକାଶେ ସୂର୍ଯ୍ୟ ରଶ୍ମି ପ୍ରାୟ। ଅଦୃଶ୍ୟ ପୁର ଦୃଶ୍ୟ ହୋଏ, ଭେଦିଲା ଅସୁରଙ୍କ ଦେହେ। ଶିର ହୃଦୟ କର ଛିଡ଼ି, ପଡ଼ିଲେ ମହି ତଳେ ମାଡ଼ି। ଜୀବନ୍ତେ ଭାଜିଲେ ଥୋକାଏ, ଘୋର ପ୍ରଚଣ୍ଡ ସରଘାଏ। ମୟ ଦୈତ୍ୟ ଦେଖି ତାହା, ଅସୁର ବଳେ କରି ଦୟା। ମିଳିଲା ଅସୁର ସମୀପେ, ପ୍ରବେଶ କଲା ସୁଧା କୂପେ। ଅମୃତ ରସ ଜଳ ସଙ୍ଗେ, ଲାଗିଲା ଅସୁରଙ୍କ ଅଙ୍ଗେ। ବଜ୍ରର ପ୍ରାୟ ଦେହ ଧରି, ଉଠିଲେ ଘୋର ନାଦ କରି। ପୁରେ ପ୍ରବେଶ ତତ୍କ୍ଷଣ, ଦେଖି ଡରିଲେ ଦେବଗଣ। ଯୁଝନ୍ତି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଘେନି, ଶବଦେ କମ୍ପଇ ମେଦିନୀ। ଭୟେ ପଳାଇ ଦେବଗଣ, ଡାକନ୍ତି ରଖ ନାରାୟଣ। ଦେଖି ଶଙ୍କର ମନ ଦୁଃଖ, ଭଗ୍ନ ସଂକଳ୍ପ ଅତିରେକ। ବିମୁଖ ଦେଖିଣ ଶଙ୍କର, ଉପାୟ କଲେ ଚକ୍ରଧର। ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ବତ୍ସାରୂପ କରି, କୃଷ୍ଣ ସୁରଭିରୂପ ଧରି। ବଦନ ରସ କୂପେ ଭରି, ନିମିଷେ ପାନ କଲେ ହରି। ଯେତେ ଅସୁର ଜଗିଥିଲେ, ନିଷେଧି କେହି ନ ପାରିଲେ। ଚାହିଁ ଅସୁରଙ୍କ ବଦନ, ବୋଲଇ ମୟ ଜାତୁ ଧାନ। ହରି ହରି ବୋଲ। ଦେବ ଅସୁର କି ବାନର, କର୍ମକୁ ନୁହନ୍ତି ଈଶ୍ୱର। ଯେ କର୍ମ ଅତି ବଳିୟାର, ସେ ନ ଜାଣଇ ଆତ୍ମା ପର। ସେ ନିଶ୍ଚେ ହାନି ଲାଭ କରେ, କେବା ନିବାରି ତାକୁ ପାରେ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନରହରି, ରୁଦ୍ର ଶରୀରେ ତେଜ ଭରି। ସେ ବିଷ୍ଣୁ ଶକ୍ତି ବଳେ ବଳ, ତେଜ ବିରାଜେ ଅନର୍ଗଳ। ବିରକ୍ତି ଜ୍ଞାନ ଧର୍ମ ବୁଦ୍ଧି, ଯେ ତପ ବିଦ୍ୟା କ୍ରିୟାଦି। ଏ ସପ୍ତ ଗୁଣ ସପ୍ତ ତେଜ, ରଥ ସାରଥି ମହାଧ୍ୱଜ। ସାରଙ୍ଗ ଧନୁ ତୃଣଶର, ରୁଦ୍ରଙ୍କୁ ଦେଲେ ଦାମୋଦର। ଏ ଆଦି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଯେତେ, ରୁଦ୍ରଙ୍କୁ ଦେଲେ ଜଗନ୍ନାଥେ। ବର୍ମେ ଆଚ୍ଛାଦି ଦେହହର, करे धइले धनुषर।
मध्याह्न समये शंकर विमाने विजेरो सभर अनल गर्भ बाण बिंधी सर्व असुर बल छेदी त्रिपुर कले से दहन हरस देवंकर मन विमाने शत शंख शून्ये दुंदुभि वाद्य नाद घने पितृदेवता सिद्धगणे पुष्प बरसित तक्षणे कुसुम वृष्टि रुद्र शिरे जय शबद निरंतरे आनंद मने शुभगाने नाचंती अप्सरा गणे हरि हरि बोला। एही प्रकारे तिनि पुर दहन कले देववर ब्रह्मादि देवे कले स्तुति स्वगृहे गले उमापति एही प्रकारे नर हरि माया मनुष्य रूप धरी जे कर्म कले ए जगते मुनि वर्णन्ति ताहा गीते लोक पावन जाम हिमा एणुके कहू गुण सीमा सप्तम स्कंधे हरि बाणी शुणी संसारुतर प्राणी भणई विप्र जगन्नाथ भावे गीत प्रबंधे भागवत भावे भणई विप्र जगन्नाथ भावे गीत प्रबंधे भागवत हरि हरि बोला। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां सप्तमस्कन्धे त्रिपुर विजयो नाम 10 अध्यायः।